तब अपने सबके स्वागत है मगहिया कल्याणी के तरफ से। आज बहुत दिन के बाद यूट्यूब में लाइव अलिन है, तो जो जो लोग लाइव में सभी लोग के जुड़े के कोशिश करत जुड़त, और जो जो लोग आयलन है सभी लोग को मेरे तरफ से प्रणाम। तो आवत है अपने सब फटाफट जुड़ जात, जिनका जे चीज भी पूछे लागी है लाइव के थ्रू पूछ सकत हन। बहुत आदमी पूछ रहलन है कि लाइव में कहिना आब, कहिना आब, कब आब। तो टाइम तो न बता सक हलिन कि लाइव में कब आम, क्या कि हमरो घर में बाल बच्चा ये सब सब हथन, तब कैसे बताबी कि लाइव में हम कब आम जे। तो अभी हम लाइव में आ गई है, अपने सबके जे पूछे लागी है वो पूछत, मैसेज करत, हम अपने सबके जवाब देबनि। तो चला जे पूछे लागी है पूछत, हम लाइव में आ गेली। तो जो जो लोग हमरा तरफ से जुड़ रहलन है सभी के सबसे पहले प्रणाम। तो हम ही मगहिया कल्याणी ही है, तो आवत लाइव में अपने सब है। तो सबसे पहले गोपाल भूमि जी धन्यवाद हमर लाइव में आवे लगी अपने के। हाय, अपने कहाँ से हथन गोपाल भूमि जी? सभी लोग हमर लाइव में जुड़त, जुड़े के कोशिश करत। गोपाल भूमि जी मैं आपका सब्सक्राइब करता हूँ। तो जो जो लोग न जुड़ल हथन उनका सबके सबसे पहले कि हमर सब्सक्राइब कर देतन, और पेज पर एक बार जाके अपने सब जरूर देखत, कॉमेडी वीडियो रहे बहुत बढ़िया लगतन। हम अपने सबसे कोशिश करैन कि रोज एक नया नया वीडियो लइए, अच्छा अच्छा अपने सबके अच्छा अच्छा मनोरंजन यहाँ पे मिलतन देखे लागी, तो अपने सब जरूर देखत। गोपाल भूमि जी मैं बिहार से हूँ जी, बहुत बढ़िया बहुत बढ़िया, हम भी बिहार से ही गोपाल भूमि जी। तो गोपाल भूमि जी पूरा कॉमेडी है जी, पूरा कॉमेडी, जितना भी हम वीडियो डाला ही सब कॉमेडी ही डाला ही है। आपकी लाइव की कितनी अर्निंग होती है प्लीज बताइए। तो गोपाल कौन पूछला है सबसे पहले देखे द गोपाल पूरा कॉमेडी है। हाँ गोपाल भूमि जी पूरा कॉमेडी है, एक बार अपने सबके लाइव में आवे के जरूरत हलई, अपने ही सबके चलते अली है। रोहित कुमार जी हमरा तरफ से धन्यवाद जुड़े लगी अपने के। आपकी लाइव की कितनी अर्निंग होती है प्लीज बताइए। तो गोपाल रोहित कुमार जी अभी हमर अर्निंग स्टार्ट न होलक है, अब बस हाल ही फिलहाल में स्टार्ट होवे वाला है, तब अपने के हम बाद में बतेबन, अभी हमरा जानकारी न है। श्री राम धन्यवाद हमर लाइव में जुड़े लागी। गोपाल भूमि जी आपका वीडियो जी, मेरा वीडियो जाकर देखिए, लॉन्ग वीडियो भी रहा है और शॉर्ट वीडियो भी रहा है, दोनों रहा है। सुनील कुमार शुक्ला जी जय श्री श्याम, जय श्री श्याम। सुनील शुक्ला जी हमारे लाइव में जुड़े लगे सबसे पहले धन्यवाद। गोपाल भूमि जी आप बहुत अच्छा वीडियो बनाते हैं, एकदम धन्यवाद, तहे दिल से धन्यवाद गोपाल भूमि जी। अगर देखा होता है तो बहुत बढ़िया, अगर न देखा होता है तो एक बार जाके हमारे पेज में जरूर से जरूर देखिए। तो अपने सब के जुड़े लागी बहुत बहुत धन्यवाद। सोनाली कुमारी भूत ही मामी अच्छा है। सोनाली कुमारी सबसे पहले लाइव में जुड़े लगी बहुत बहुत धन्यवाद। तो अपने कहाँ से ही हमरा जरूर बताइए। मामी बोल रहा है सोनाली कुमारी अच्छा है, हाँ हम अच्छा है। तो उन्हीं सब जितना भी लाइव में जुड़ल है सभी लोग बतावा अच्छा है बढ़िया। भगवान हर हर महादेव अपने सब पर कृपा बरसाए रखती कि सब लोग हम बढ़िया भी रही तो सब लोग भी बढ़िया रहत। गोपाल भूमि जी सब्सक्राइब करता हूँ आपको, कर दे गोपाल भूमि जी, अगर अच्छा हमार वीडियो लगे है तो सब्सक्राइब कर दे। सोनाली कुमारी जहानाबाद, तो सोनाली कुमारी ऐसे हमार रिलेशन में भी सोनाली नाम के हथन, तो अगर हमार रिलेशन में होतन तो बढ़िया बात है, न भी होतन तो हम भी जहानाबाद से ही, सोनाली कुमारी जी हम भी जहानाबाद से ही। तो अपने सबसे एगो रिक्वेस्ट कि लाइक शेयर सब्सक्राइब जरूर कर देतन, और अपने सबके जे भी पूछेला है कमेंट के द्वारा पूछत और सब लोग जुड़त। बहुत दिन पर लाइव अली है, बहुत लोग पूछ रहलन हन लाइव कब अबा। तब सोनाली कुमारी जी जहानाबाद में खास है कि कहाँ है? और क्या गोपाल भूमि जी आप कहाँ से हैं? गोपाल भूमि जी, मनीष, मनीष सिन्हा प्रणाम भाभी, एक कंगर सराय से। धन्यवाद मनीष, मनीष सिन्हा जी जो हमारे लाइव में यूट्यूब पर जुड़ल है। बहुत दिन के बाद हम भी लाइव में लिए, तो बहुत कुछ जानकारी हमरा ना हवा कि कैसे लाइव में जुड़ल जाए। तो आज तीसरा दिन हमारे लाइव में हवा, बहुत दिन के बाद लाइव तीसरा दिन अली है, तो पूरा जानकारी ना है। प्रणाम भाभी कंगर सराय से जी, प्रणाम, धन्यवाद। हमरे बगल में तू भी है एक कंगर सराय से। विजय शर्मा जी हेलो दीदी, हेलो विजय शर्मा जी, सबसे पहले लाइव में जुड़े लगी, धन्यवाद। कोलकाता में कहाँ हैं? हमनी सब कोलकाता में सॉल्ट लेक बैसाखी में रही हो। विजय शर्मा जी अपने कहाँ से हथन? गोपाल भूमि जी मैं आपका आज का वीडियो देखा हूँ, धन्यवाद Gopal Sharma ji. Pinki Kumari hi, hi Pinki ji, live में जुड़े लगी सबसे पहले धन्यवाद। विजय शर्मा जी कोलकाता में कहाँ हैं? कोलकाता में विजय शर्मा जी हम अपने के बतावी थी कोलकाता में सॉल्ट लेक बैसाखी में हम हैं। एक मिनट अपने सब ऐसे ही लाइन पर रहतन, थोड़ा सा खिड़की से आवाज आवी थे तो ओकरा लगा दहिए। जी तो जिनका जिनका जे भी क्वेश्चन करे लागी है करत पूछत, वही अपने सबके जवाब देवे लागी एलिन है, और थोड़ा सा लाइक कर देता थीन। मनीष सिन्हा जी, मनीष सिन्हा जी अभी हैदराबाद में जॉब करता हूँ, तोर वीडियो देख के घर के याद आ जाए। बहुत बहुत धन्यवाद, ऐसे ही अपने सब देखती और प्यार बरसाती, और अपने सबके मुँह से सुनल चाहे कि हमार वीडियो भी अपने सबके अच्छा लगे है। बहुत बहुत धन्यवाद मनीष सिन्हा जी। तो अच्छा लगा हो हको तोहर वीडियो, बहुत बढ़िया, बहुत बढ़िया। विजय शर्मा जी मिलने का मन करता है आपसे जी। विजय शर्मा जी अपने कहाँ रहा थन जी, और अपने के गांव कहाँ है? मिलने का मन करता है आपसे जी। तो अपने आवत थे, हम हमारे दुल्हा हम सब यहीं पे जहाँ कलकत्ते में रहे हैं। ऐसे अपने के गांव कहाँ हैं? हम भी कोलकाता में ही, सोदेपुर में। तब हमनी सब सॉल्ट लेक में रहा है, तो आवत ओकरा तब welcome अपने सबके आवे लागी कोई दिक्कत ना है यहाँ पे। गोपाल भूमि जी आपके हस्बैंड कहाँ हैं? तो अभी हमार हस्बैंड हथन घर ही में, थोड़ा सा बिजी हथी, कोई आल हथी घर में, उनकर दोस्त आल हथी तो थोड़ा सा बिजी हथी, उ चलते न मिल पाता थीन। और अगर को देखा ही है टाइम मिलते तो थी जरूरत थी। हर्ष हेलो हाय हर्ष। पिंकी कुमारी मैं भी कोलकाता में ही रहती हूँ, बहुत बहुत धन्यवाद पिंकी जी। अपने कहाँ पे रहा हथन? विजय शर्मा जी हमरा भी गांव जहानाबाद मल्लाहचक चौक से है, बहुत बहुत धन्यवाद। जहानाबाद के बारे में हमरा पूरा जानकारी है कि अपने जहानाबाद से रहतन, बढ़िया बात है। हम भी जहानाबाद गेली है, रहली है जहानाबाद, बहुत दिन रहली है। हर्ष गेम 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 का लिखला है, तो सभी लोग जुड़िए और लोग जुड़थिन सब है। बहुत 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 बढ़िया लगलन अपने सबसे बात करके, तो और लोग जुड़थिन। और अपने सबके हमारे यूट्यूब पर भी जरूरत है, जितना सब लोग हमारे फॉलोवर लोग हती, सब्सक्राइब लोग, सब लोग के यूट्यूब पर हमारे जरूरत है। विजय शर्मा जी आपका वीडियो बहुत अच्छा, आप आपका वीडियो बहुत अच्छे से बनाते हैं, बहुत बहुत धन्यवाद विजय शर्मा जी। और रीना कुमारी, हम भी सिरथुआ से ही हो। कौन सिरथुआ से है रीना कुमारी जी? शुभम घुगे, क्या आपकी सासू माँ से दोस्ती हो सकती है? का है अपने सब भैया, हमरा तो समझ में न आव है अपने सब का जवाब कर हथिन। विशाल कुमार जी हर हर महादेव। जैसे हमर सासू माँ होलन तो समझत कि हमर माए हमर सासू माँ माँ होलन, तो वैसे ही तो हमरो सासू माँ अपने के माँ के दाखिल हथिन। आ दोस्ती तो हम न बता सके हिए। Gopal Bhumi ji bye bye, bye bye Gopal Bhumi ji, बहुत अच्छा लगलो बात करके, मस्त रह। विशाल कुमार जी हर हर महादेव, हर हर महादेव। विशाल कुमार जी लाइव में जुड़े लगी सबसे पहले धन्यवाद। आत्मा राम जी का लिखल बहन राम राम, बहन राम राम, राम राम भैया आत्मा राम जी। विशाल कुमार जी कहाँ से हैं आप? तो विशाल कुमार जी हम सिरथुआ जहानाबाद डिस्ट्रिक्ट से, सिरथुआ गांव से ही हो, और हम घोसी के बगल में सिरथुआ है वहां पड़ी के ही हो। रौनक कुमारी, रेणुका कुमारी, सॉरी रेणुका कुमारी जी, अच्छा आप जहानाबाद से हैं? बहुत जी, हम जहानाबाद से ही। आत्मा राम जी सैड हैं। गोपाल भूमि जी आप सास बहू का एक और वीडियो बनाकर भेजिएगा ना, बहुत अच्छा लगता है। तो गोपाल सर भूमि जी बहुत सारा वीडियो हमार बनावल है, बहुत सारा वीडियो बनावल है, देखिए खोजिए गन जाके सास बहू ननद चाहे डेली के आधार जो काल्पनिक अभी सब ग्रो सब चीज चल रहा है, घर में बीत रहा है, यानी कि हमारे घर में बीत रहा है, सब कोई के घर में बीत रहा है, वही आधार पर हम वीडियो बनावे ही है। और कितना लोग बोला थी ना अच्छा लगा हो, तो उनका लिए तो हम कोई या शब्द न बोल सके कि उनका ना अच्छा लगे, तो बढ़िया बात है। विजय शर्मा जी ओके thanks, बहुत बहुत धन्यवाद। रेणुका कुमारी जी बहुत अच्छा बेटा, बहुत बहुत धन्यवाद। तो ऐसे ही सब लाइव में अपने सब जुड़ित रहथिन और आशीर्वाद देते रहथिन, हम आगे के बढ़ित रहियन। तो अपने सबके जो जो चीज पूछे लागी हन सब लोग पूछथिन, और यही लागी हम लाइव में अली न। और अपने सबके हमार वीडियो अच्छा लगा है कि न, जे भी कमेंट के द्वारा पूछथिन हमें अपने सब जवाब देथिन। और अपने सब कहाँ से हमार वीडियो देख रहलन है वो भी थोड़ा जवाब देतन। सोनी कुमारी जी हाय, सोनी कुमारी जी हमारे लाइव में आवे लगी धन्यवाद अपने के। हाय, अपने कहाँ से हमारे वीडियो देखा हथन? रीना कुमार जी आप मेरे सिरथुआ से ही हैं। अब पता न रीना कुमारी जी, हम तो न बता सकें कि हम तो अगर हमारे गांव से होतन तो अपने के पता ही होतन कि हम वहाँ के पुतो ही, तो हम तो न जान सके ऐसे अगर नाम बता सकतन कि किनखा ही के अपने हतन, अगर जाना होती तो जरूर बतावेन अपने के कि हाँ हम जाने ही। गोपाल भूमि जी ठीक है देखने जा रहा हूँ, तो जाइत अपने देखत सब्सक्राइब भी कर देतन। एक बार जाके हेल के हमारे पेज में देखत तब अपने के बहुत अच्छा बहुत पसंद पड़तन। सोनी कुमारी जी सागरपुर से बहुत बहुत धन्यवाद। सोनी कुमारी जी सागरपुर से देखा, सागरपुर हम जाना ही, वहीं पे कोयली गांव है। तो गोपाल भूमि जी आपका हस्बैंड वाइफ का वीडियो बहुत अच्छा बनाती हैं आप, बहुत बहुत धन्यवाद गोपाल भूमि जी। हाँ हम हस्बैंड वाइफ ही दोनों मिल के वीडियो बना रही हैं। गोपाल भूमि जी बनेगा, हाँ कोशिश करवन जरूर बनेवन। हमनी सब तो बस अपने सबके कंटेंट के आधार पर ही वीडियो बनावे है, अपने सब जैसे कहते थे वैसे बनेवे, बस बढ़िया होना चाहिए, कोई भी असब होना चाहिए। रीना कुमारी जी, हम पिंकू के बहन हियो सिरथुआ के। रीना कुमारी जी पिंकू के बहन, अपने कहाँ रह हथी? ऐसे तो पिंकू अपने हमरा देखलन है। गोपाल भूमि जी, हम पटना से। बहुत बहुत धन्यवाद गोपाल भूमि जी कि अपने पटना से हथन। और बस अपने के पटना के बगल में ही हम जहानाबाद जिला के ही। सोनी कुमारी जी, हाँ हैं, कोयली हमारे पास ही है। बहुत बहुत धन्यवाद सोनी कुमारी जी। हाँ तो जाना ही मखदूमपुर जिला, मखदूमपुर के पास में है। अनुराग नाथ जी मैसेज। तो अपने सबसे बात करके बहुत बढ़िया लगी थन। ऐसे ही हमारे लाइव में जुड़त। कभी कभी कोशिश करे है कि यूट्यूब पर भी लाइव में हम आइए, लाइव में अपने सबके आके जुड़िए। तो अपने सब मैसेज करथे। तो अपने सब ऐसे ही थोड़ा सा बनल रहती, एकदम थोड़ा सा बनल रहथिन, टाइम देथिन हमरा। थोड़ा सा हमर चैट इधर उधर हो गए है तो अपने सबके बता रही है तुरंते। बस ऐसे ही लाइन पर रहथिन अपने सब है। रीना कुमारी जी, हम बहुत दिन बाद जाने कि आप सिरथुआ के हैं, वो बहुत अच्छा लगा जानकर आप मेरे गांव के हैं, सो वैसे हम गया रहते हैं। तो बहुत बहुत धन्यवाद रीना कुमारी जी। जी शुरू में जब चैनल खोलली हल तो बहुत आदमी के जानकारी ना हल, यही बात है। तो ऐसे भी शुरू में थोड़ा सा कंफर्टेबल ना लगा हली बतावे में, तो न बतैली हल। और अब तो सब लोग जान ही गेलन है कि हम सिरथुआ से ही हैं। और अपने सब यहाँ तक सभी लोग जितना लोग भी हमारे सब्सक्राइब हती सब मिल के ही यहाँ तक अपने सब लैलथिन हैं। तो अपने सब ऐसे ही हमरा पर प्यार बरसावित रहथिन, भगवान से कृपा बरसावित रहथिन कि हम और कुछ आगे तक जाइए। जी अपने अपने शादीशुदा हथिन रीना कुमारी जी। अपने अपने कहाँ से हथी सोनी कुमारी जी? तो हम जहानाबाद जिला से, जहानाबाद जिला हमार जिला होलन और घोसी के बगल में सिरथुआ गांव है, वहाँ हमार ससुराल है। और हमार नैहर जानल चाहतन तो नैहर भी जहानाबाद जिला में ही है, काको के बगल में बड़की मुरारी गांव है, वहाँ ही है। तो अपने जान गेलन होत कि हम कहाँ के ही। सोनी कुमारी जी, अपने के वीडियो अच्छा लगता है। बहुत बहुत धन्यवाद सोनी कुमारी जी कि हमार वीडियो अपने के अच्छा लगे थे, बहुत बहुत धन्यवाद। तो ऐसे ही सब लोग मैसेज करथिन, सबके जवाब देवन। और रीना कुमारी जी अपने शादीशुदा हथन कि शादी ना होलन है, हमरा उतना जानकारी ना है, काहे कि अभी जानी तो तन हम भी वहाँ के मने पुतो ही हियन, तो उतना जानकारी थोड़ा सा ना है कि अपने किनखा ही के बात करलन। ऐसे अगर इनखा बताम तभी तो बतेबे करतन कि हाँ किनखा ही के हथी जे। तो और लोग लाइव में आवत सब लोग। बहुत बहुत धन्यवाद, अपने सबसे मिलके बहुत बढ़िया लगलन, बहुत अच्छा लगलन। तो और लोग लाइव में जुड़थिन। बहुत दिन के बाद बहुत आदमी पूछ रहा हलथिन हन कि जे अथी है, कहाँ से है तू, कहाँ तोहर घर हवा, वीडियो बहुत अच्छा लगा हवा, लाइव में आवा। तो आज कोशिश कैली कि चला थोड़ा सा लाइव में आ जाइए, तो वही से लाइव में अली है। तो अपने सब जरूर जुड़त। थोड़ा सा लाइक सब लोग कर देती, जितना लोग अलथिन है सब लाइक कर देथिन और सब लोग जुड़थिन जल्दी हमारे लाइव में। आवत सब लोग लाइव में जुड़त। और अपने सबके हमार वीडियो कैसन लगा है जरूर बतैतन, अपने सब जरूर बतैतन कि हमार वीडियो कैसन लगा है जे। तो मैसेज करत सब लोग, जितना लोग जुड़ल हथन सब मैसेज करत। 85 लोग जुड़ल हथन, सब लोग मैसेज करत कि अपने सब कहाँ के हथिन। बहुत लोग पूछ रहे हन, बहुत लोग कब आएबा लाइव, कब आएबा लाइव। तो लाइव सबसे सबसे पहले सबसे हमरा एगो विनती है कि जे जे भी हमर माने सब्सक्राइब न कैले हथन सब्सक्राइब कर लेतन, थोड़ा सा अच्छा लगत अपने सब सब्सक्राइब कर लेतन। त का होलो सबके मैसेज ना का आ रहलो है, पता ना कौची हो गलो, हमरा समझ में अभी उतना ना आवा, पूरा जानकारी ना हो यूट्यूब के लाइव के बारे में, तो पता ना मैसेज ना आ रहा तो उन्हीं सब मैसेज कर रहा है तब अपने सब मैसेज करते। तो अपने सबके हम एक बार और बता देथियन कि हम जहानाबाद जिला के घोसी के बगल में सिरथुआ गांव है, घोसी के बगल में। नहीं तो बहुत लोग कंफ्यूज हो जाती कि एगो जहानाबाद जिला में एगो आओ सिरथुआ है जे शायद टेहटा के बगल में या क्या है, हमरा उतना पूरा पता ना है, लेकिन हमनी के जो गांव होले घोसी के बगल में सिरथुआ गांव से ही है। और हमर जे नैहर होलन उ काको के बगल में बड़की मुरारी गांव है, वहां से हम ही हैं। तो अपने सब जान गेलन होते तो बहुत लोग के कंफ्यूजन भी दूर हो गेलन होत कि कहाँ के हथिन, कहाँ के हथिन, जे बहुत लोग पूछित रहा हथिन। तो चलत सब जवाब देत जल्दी जल्दी। अब पता ना अब सबके मैसेज आवित हो कि ना आवित हो, एजा पड़ी तो मैसेज ना पहुंच रहा है कि आपने सब मैसेज करी थी कि ना करी थी, समझ में ना आवित है। तो एक भी आदमी कोई मैसेज करके तनी देखती कि मैसेज आ रहा है कि ना आ रहा है जे। पता ना काहे रुक गेलन है। तो हम बता रहलियन है जैसे सोनी कुमारी जी, निकिता, निकिता शर्मा, हेलो दी, तो निकिता शर्मा जी बहुत बहुत धन्यवाद हमारे लाइव पे आवे लगी। सोनी कुमारी जी बेटा के गीत सुनाइए। हाँ दीदी, गीत तो उतना हमरा आवन है। रीना कुमारी जी भगवान करे आप खूब तरक्की करें और गांव के नाम रोशन करें। बहुत बहुत धन्यवाद दीदी आशीर्वाद देवे लगी। और सावर सिंह रावत जी, सावर सिंह रावत जी बहुत बहुत धन्यवाद। श्री कृष्ण लिखलन है, तो जय श्री राम, राधे कृष्ण। सबसे पहले अपने के निकिता मिश्रा जी, हम भी जहानाबाद में रहे हैं दी। बहुत बहुत धन्यवाद निकिता मिश्रा जी, हम भी जहानाबाद जिला से ही हैं। रिंकू सिंह जी हम, हाँ दीदी। सोनी कुमारी जी अपने वीडियो गीत बेटा के गीत गाकर सुनाइए। तो दीदी हम कैसे कहिए सोनी कुमारी जी, हम गीत न गावहियन, हमार कॉमेडी पेज है न अपने, तो कॉमेडी पे जाके देखथिन एक बार, अगर न देखलन हो त प्लीज जाके देखत और सब्सक्राइब कर देतन। हमार बहुत बढ़िया अपने के लगतन। जाबिर साहब जी हाय। सोनी कुमारी जी हमारे जिला के हत जी, जी हमू अपने ही सबके जिला के ही। सावर सिंह रावत जी जय श्री राम, जय श्री राम सावर राज जी। सोनी कुमारी बहुत बहुत धन्यवाद दीदी। रीना कुमारी जी बहुत अच्छा लगा है कि आपका वीडियो खूब इंजॉय करते हैं हम लोग। बहुत बहुत धन्यवाद रीना कुमारी जी। और एकरा पर हमर मैसेज न ऐसे देखावी थे, हम दूसरा मोबाइल से देख के अपने के बतावी थी। तो बस बस ऐसे ही अपने सब रुकल रहत, हम अपने सबके बस जवाब दै थी पढ़ पढ़ के। सोनी कुमारी जी हम सागरपुर के जहानाबाद जिला के मखदुमपुर के पास मम्मी का नंबर, मम्मी का नंबर मांग रहे हैं। मने हम ना समझ लियो सोनी कुमारी जी केकर नंबर, मम्मी हमर नंबर मांगी थी या का बोलल चाहला जे। हेमलता करण, करण हेलो, अभी हम आपका वीडियो किध रहा था, देख रहा था, हम अभी आपका ही लाइव देखी। बहुत बहुत धन्यवाद। प्रवीण कुमार जी हाय। रिंकू सिंह जी हम भी जहानाबाद अमीन गांव से। बहुत बहुत धन्यवाद रिंकू सिंह जी, हमें जाना ही गांव हम नियो सब है। प्रवीण कुमार जी और राम राम जी, राम राम प्रवीण कुमार जी, राम राम जी। सोनी कुमारी जी हमरा मैसेज वाला देख है ना, देखना। सोनी कुमारी जी अपने के मैसेज हम देखी थी आई, पढ़ी थी आई। विश्वभर राधे राधे जी, मैं गायक हूँ गोरखपुर से। बहुत बहुत धन्यवाद भैया। तो अपने आवाज हमर समझ में आवित हो तक कि नया आवित हो तक। नमिता पांडे हेलो, हेलो नमिता पांडे जी, बहुत बहुत धन्यवाद हमारे लाइव में जुड़े लागी। नमिता पांडे जी मेरा नाम लीजिए। नमिता पांडे जी अपने के नाम हम ले ले ही हैं। राम कुमार जी नमस्कार, नमस्कार। निकिता मिश्रा जी आपका वीडियो बहुत अच्छा लगता है। बहुत बहुत धन्यवाद निकिता शर्मा जी, जो अपने के हमारे वीडियो अच्छा लगे है। तो और लोग मैसेज करती अपने सबके, और पता ना का हमारे पेज पर अभी हो गलन कि पहले से जवाब आ रहा हन और फिर थोड़ा सा रुक गलन, तो हम दूसर मोबाइल से अपने सबके जवाब दे रही हैं। तो ऐसे ही अपने सब जुड़ल रहती, बनल रहती। रेणु देवी जी बहुत बहुत धन्यवाद हमारे लाइन में आवे लगी। वैष्णवी कुमारी आप कुर्ता पहनी है, आप कुर्ता पहनी है, मैंने समझ लियो ना वैष्णवी कुमारी जी। राम कुमार पापुर गांव जहानाबाद से, बहुत बहुत धन्यवाद राम कुमार जी। और अपने सब लाइक कर देती और अपने सब से जुड़ के बात करके बहुत बढ़िया लगे कि इतना दिन के बाद हम लाइव में यूट्यूब पर अलियै, वो अपने सब जुड़लन। तो और लोग सब जल्दी जल्दी कमेंट करथी, सबके जवाब हम देबनि। और रीना कुमारी जी, अपने के शादी हो गेलन है कि कुमारे हथी, हमरा उतना पता ना है, जानकारी ना है ना, लेकिन अपने सबके जे जे लोग हथिन जुड़ल सबके जवाब देबनि। तो अपने सब जल्दी जल्दी मैसेज करत। बहुत अच्छा लगलन अपने सबसे जुड़ के बात करके, बहुत बढ़िया लगी थन। तो अपने सब सब लाइव में जुड़लन, बहुत बहुत धन्यवाद। नीतेश कुमार जी, नीतेश कुमार जी कुमारे हथिन, बहुत बहुत धन्यवाद नीतेश कुमार जी लाइव में आवे लगी। तो जितना लोग हमरा जाना हथिन सभे, बहुत बढ़िया बात है कि अपने सब हमरा जाना हथी, मैसेज करी हथिन। और अपने सबके मगही भाषा अच्छा लगा है या ना लगा है मैसेज करत है। मगही भाषा में मिठास है। अरे ऐसे तो शुद्ध हिंदी तो सब कोई बोला थी, सब कोई के बोले आवा है, लेकिन मगही भाषा हमनी सबके जान है। जे मगही भाषा में बात कर हथी, जे लगे कि अपना आदमी से बात कर रही है, इतना बढ़िया लगे सुन के। कहीं भी रहा है, हमनी सब कलकत्ता में ही रहा है, अगर हमनी के भाषा के आदमी मिल जाती तो लगे कि आह का पूछे के बात है, लगे कि दिल बस जाए कि चला कम से कम हमनियों के तरफ के कोई आदमी हती, बिहार से हती। सबसे पहले सोनम कुमारी, हाय कल्याणी दी, बहुत बहुत धन्यवाद सोनम कुमारी जी। और कल्याणी जी अपने हमरा जाना हथन। मोनी सी जी राधे राधे, राधे राधे अपने के भी। सोनम कुमारी अपने अपने का लिखलन है, सावन कैसन हथिन, अपने सब कैसन हथिन, बहुत बढ़िया ही अपने सब लिखत। और अपने सब कहाँ से देखी हथिन, अपने सबके हमार वीडियो कैसन लगा है मैसेज करके बोलत। सबसे पहले थोड़ा सा लाइक कर देथिन, शेयर कर देथिन तो और अच्छा रह जते। आ जो जो लोग सब्सक्राइब न कलथिन तो प्लीज सब्सक्राइब करके जैथिन। तो निकिता मिश्रा जी धन्यवाद। आ त्रिलोक कुमार जी जय जय श्री राम, जय जय श्री राम, श्री राम त्रिलोक कुमार जी अपने शायद हमारे फेसबुक पर भी जुड़ल रहथिन और यहाँ भी जुड़ल थिन, बहुत बढ़िया लगलन। तो मोनी कुमारी, मोनी सी जी राधे राधे, अपने कहाँ से हमारे वीडियो को देख रहलन है, थोड़ा सा मैसेज कर देतन तो ज़्यादा बढ़िया रहते। अमित कुमार जी दरभंगा से बहुत बहुत धन्यवाद अमित कुमार जी, हमारे लाइव में आवे लगी सबसे पहले और दरभंगा से देख रहलन है। नीतीश कुमार जी राधे राधे, राधे राधे भैया अपने के भी, बड़ा हो या छोटा दुख न मानतन कि भैया बोल दिलन। सोनम कुमार जी आप जहानाबाद कहाँ से हथी? तो सोनम कुमारी जी हम जहानाबाद में घोसी बिजुन सेरथुआ गांव है, वहां से हमनी सभी है, हमार जहानाबाद जिला है। और हमार नैहर है काको के बगल में बड़की मुरारी गांव होतन, अगर जहानाबाद से होतन तो जरूर अपने जाना होतन। मोनी सी जी हम गीत माला परिवार के मोनी ही, बहुत बहुत धन्यवाद मोनी दी। मोनी दी तो न मोनी बहन का सका है, काहे कि हमरा से अपने छोट हथन, बहुत बढ़िया से जानी थी। तो अपने सब मैसेज करत हमार वीडियो कैसन अपने सबके लगा है। और मोनी दी से हम जानना चाहे थी कि अपने के गांव के नाम का है, न जाना ही है। और सोनम कुमारी जी अपने कहाँ रह हथन? हम तो अपने के बता देली, अपने भी बतावत कि कहाँ अपने रहतन। अमित कुमार जी अपने के हमर वीडियो कैसन लगा है और अपने दरभंगाबाद में रहतन, अपने के डिस्ट्रिक्ट कहाँ होल जे भी बतन। निकिता मिश्रा जी हम भी जहानाबाद में रहते हैं दी, बहुत बहुत धन्यवाद निकिता मिश्रा जी कि अपने जहानाबाद में रही, हमरे डिस्ट्रिक्ट से हथी। राम कुमार जी जहानाबाद की गांव के हैं जी, जहां किस गांव के हैं? तो जहानाबाद में घोसी तो अपने जाना होतन, अगर जहानाबाद जानी तन तो जहानाबाद में घोसी के बगल में सिरथुआ गांव है, वहां पे एक शर्मा भी गांव है, शर्मा के बगल में सिरथुआ गांव है, सिरथुए गांव के हम ही है। तो सोनम जी मैं आपका वीडियो देख लिया, बहुत बहुत धन्यवाद। गोपाल भूमि जी कैसन लगलन? मोनी सी जी हमर ससुराल टेकारी के पास मऊ, बहुत बहुत धन्यवाद मोनी जी। सोनम कुमारी जी अपने दोनों के वीडियो देख के हम बहुत खुश हो गई, बहुत हंसी आवे, तो बहुत बहुत धन्यवाद सोनम कुमारी जी। और निमिता पांडे जी हम छत्तीसगढ़ रायगढ़ से देख रहे हैं, बहुत बहुत धन्यवाद। ममता नमिता पांडे जी और अपने के कहाँ से हथ, अपने गांव के नाम बतैतन, काहे कि छत्तीसगढ़ में रहे वाला तो जानबे कर हथन कि मगध के हमनी सब ही, तो हम के लैंग्वेज अपने के पता ना होते तो अपने जरूर बिहारे के होतन तब देख रहलन है। तो अपने सब मैसेज करत। और दिन के बाद हम लाइव अलिन है यूट्यूब पर, बहुत आदमी बोल रहलन हन कि यूट्यूब पर भी लाइव आवा, यूट्यूब पर भी लाइव आवा। बहुत आदमी के जानल चाहत हती कि हमार गांव कहाँ है, हम किनखा जरो वीडियो बनावे हिये, हमर ससुराल कहाँ है, कहाँ है, सब जानल चाहत हलथिन। तो हम अपना मर्दाना के साथ वीडियो बनावे हियन जबकि हमारे जो फेसबुक लोग जुड़ल होता थी तो जानते हथिन, जो लोग न जानी हथिन तो उनका बता देती। पुष्पा मिश्रा जी हम गया, बहुत बहुत धन्यवाद पुष्पा मिश्रा जी जो अपने गया से देख रहा हथिन। गोपाल भूमि जी मैं अरवल डिस्ट्रिक्ट से हूँ, बहुत बहुत धन्यवाद गोपाल भूमि जी अपने अरवल डिस्ट्रिक्ट से हथन। बस जहानाबाद के दो भाग होलन हल अरवल, तो जान ही रहा अपने भी। तो अपने सबके कैसन हमार वीडियो लगाइन मैसेज करके जरूर बतावत और एक बार लाइक शेयर जरूर कर देतन। हमरा तो लगी थलन कि यूट्यूब पर हम आ रही लाइव बहुत लोग जुड़तन कि न जुड़तन, लेकिन ल यहाँ पर भी बहुत लोग हमारे डिस्ट्रिक्ट के जुड़ गए थी ने, बहुत बहुत बढ़िया लगलन। और बहुत लोग हमरा चाहतिन, ई भी हमरा भी पता चल गया यूट्यूब पर भी। तो पहले तो हम फेसबुक पर ही लाइव बाबा हली, अब ज्यादातर यूट्यूब पर ही लाइव में अबन। गोपाल भूमि जी अरवल से बहुत बहुत धन्यवाद। सी जी भी फेसबुक पर भी लाइव आइए ना, हम लोग सब जुड़ेंगे। तो मोनी सी जी आए वो अभी थोड़ा सा ज्यादा बिजी चल रहा है, काहे कि भैया के ऑफिस के टाइम चेंज हो गल है। तो सैटरडे संडे के कोशिश करबो कि लाइव में आइए, जरूर है अभी लाइव में। और जुड़िया अपने सब भी जुड़िया, कोई दिक्कत ना है। मोनी सी जी सोनम कुमारी जी हमरा अपने से निवेदन है कि इसी तरह साफ सुथरा वीडियो बनावित रहथिन कि परिवार के साथ के देख सके। जी दी सोनम कुमारी जी ई लागी पूरा अपने एकदम खुश रहतन। मने हम कोशिश करे ही कि ऐसा वीडियो बनावी ताकि हमरा परिवार के साथ आदमी बैठ के देख सके, और हम भी ना चाहे कि खराब वीडियो बनावी, कभी भी ना उतरम। एकरा से अच्छा हमार व्यू जाए चाहे ना व्यू पर हमनी सब ना बना रही है, हमनी सब बस अपने सबके देखे ला ही वीडियो बना रही है। ई ना कि वीडियो आयला का बस पार कर दिली क्या हाई तो देखना नहीं ना, वैसन वीडियो हमनी सब कभी भी ना बना। तो अपने सब जैसे देखा थी वैसी देखित रहत, कोई दिक्कत ना है। ममिता पांडे जी हम गया जिला से हैं, आपका वीडियो बहुत अच्छा लगता है, बहुत बहुत धन्यवाद नमिता पांडे जी। गोपाल भूमि जी मैं फेसबुक पर भी आपको देखता हूँ, बहुत बहुत धन्यवाद गोपाल भूमि जी जे फेसबुक पर जी, फेसबुक पर तो बहुत अच्छा परिवार जुड़ल हथन, बहुत लोग जुड़ल हन। नितेश कुमार जी, पुष्पा जी गया से कहाँ से हथिन जी? तो नितेश कुमार जी तो पुष्पा नहीं बता सका थी कि वो कहाँ से हथिन जे गया में। देखी तो जरूर बतैथिन। पुष्पा मिश्रा, पुष्पा मिश्रा बड़ी सुंदर लगे है, बहुत बहुत धन्यवाद पुष्पा मिश्रा जी। मोनी सी जी भैया के भी गावे ला सिखा देलहु ना, तो हम गावे लगी न सिखैलिए मोनी सी जी। भैया के एकरा में बहुत दिन से रुचि हलै और अपने सबके आशीर्वाद से ही भैया ओकरा में जुड़ा हथिन और गावे ला सीखा हथिन। अभी टूटल फूटल भाषा में गावा हथिन लेकिन हम बहुत खुश रही कि कम से कम टूटले फूटले गावा थी तो गावे लगी तो कम से कम सीख रहा है ना, बहुत हम खुश रही है। जबकि 2-3 घंटा जब लाइव चला तब उनका कोई डिस्टर्ब न कर रही है। तो तोहनिए सबके कृपा है, हमर कृपा ना है। प्रदुमन सिंह जय श्री राम, जय श्री राम, जय श्री राम। प्रदुमन सिंह जी सबसे पहले लाइव में जुड़े लगी धन्यवाद, और अपने झारखंड से हती, बहुत बहुत धन्यवाद। ओनम कुमारी जी, कल्याणी जी अनौन के साथ अपने के साथ रहा हथिन उ भैया के का नाम होले? तो हम दुल्हा हथिन अपने जानत और उनकर नाम सचिदानंद गौतम हैं। पुष्पा मिश्रा जी गोल पत्थर टेकारी रोड, भैया जान गेला हो जो पूछ रहा हूँ हल उनका से तो बता दिलथुन दीदी। पुष्पा मिश्रा जी गोपाल, गोपाल भूमि जी पर आप बहुत ही अच्छा वीडियो बनाते हैं, बहुत बहुत धन्यवाद गोपाल भूमि जी। मेघा अभिकाश ब्लॉग हाय, एक के ब्लॉगर हाय, बहुत बहुत धन्यवाद अपने सबके हमारे लाइव में जुड़े लगे। मोनी सी जी बाबू कैसन हथो? बढ़िया होतन अपने सब है। और सब लोग जुड़त, जल्दी जल्दी कोशिश करत जुड़े के, और ऐसे ही अपने सब लाइव में कमेंट करते रहती, हम अपने सबके जवाब देवें। कामिनी देवी धन्यवाद हमारे लाइव में जुड़े लागी जी। अपने ननद, अपने ननद नन्ना गेलन हल बाबा धाम, अपने ननद ननद गेलन हल बाबा धाम। बाबा तो हाल फिलहाल में हम गेली हल कामनी जी, भाई के बेटा के मुड़ना हले ओकरा में, अब हम समझ न रही है। अजीत कुमार जी नमस्ते भाभी, नमस्ते भाई। कामनी देवी जी का लिखला लिखले थी जी अपने ननद गेलन हल, अपने के ननद गेलन हल बाबा धाम, हमर ननद गेलन हल बाबा धाम। अब तो समझते नहीं है, हमर ननद तो बाबा धाम अभी न गेलन हल। अजीत कुमार जी नमस्ते भाभी, नमस्ते भाई। मेघा विकास ब्लॉग आप कहाँ से हो? हम जहानाबाद, बिहार में जहानाबाद से हम ही हो। अपने कहाँ से हती? और जितना लोग जुड़ रहलन है। और कामनी देवी जी अपने कहाँ से हती? थोड़ा लिखतन तब हम जानवन कि ननद के भी हमर जाना हती। और रंजीत कुमार जी बहुत सुंदर है, बहुत बहुत धन्यवाद। कामनी देवी जी जी अपने के बहन गेलन हल बाबा धाम। हाँ कामनी देवी जी हमार दीदी गेलन हल बाबा धाम, तो अपने उनका कैसे जाना थी हमार दीदी के, वो हमार दीदी हथी, दीदी हमारे गेलन बाबा धाम, लेकिन ननद अभी ना गेलन है, ननद के भी जाए लगी है, तो कंफ्यूजन में डाल देलन हल। और अजीत कुमार जी बहुत सुंदर, बहुत बहुत धन्यवाद जी अपने के बहन गेलन हल। कामनी दी बहुत बहुत धन्यवाद। मेघा अवकाश ब्लॉग आप कहाँ से हैं बताइए? हम जहानाबाद से ही हो। मेघा अविकाश ब्लॉग जी हम जहानाबाद से ही हो, बता रही हो। गोपाल भूमि जी मेरी मम्मी आपका वीडियो देखती रहती है, बहुत बहुत धन्यवाद आंटी के। और गोपाल अविकाश जी पटना से बहुत बहुत धन्यवाद। बस अपने के बगल में ही जहानाबाद जिला है, वहीं से हम ही। अजीत कुमार जी, मेरी बाय भी जहानाबाद से, बहुत बहुत धन्यवाद अजीत कुमार जी। बस हम भी जहानाबाद से ही। गोपाल भूमि जी, आप वहाँ पे का वीडियो नहीं बनाई? कहाँ पर के गोपाल भूमि जी, कहाँ पर के वीडियो बनावे लगी कही थथन? बतैतन तो जरूर बता बनैबे नहीं, या बतैली बनैली हो तो जरूर बतैबे। मेघा विकास जी, कितना मनी आता है आपका यूट्यूब से? तो का कहियो मेघा विकास जी, अभी हमार पेज मोनेटाइज बस होवे वाला हो, अभी होलो नहीं। निरंजन कुमार जी, आप कहाँ हैं? कहाँ हैं, कहाँ से हैं? हम जहानाबाद जिला से ही हो। निरंजन कुमार जी, अपने के लाइव में आवे लगी बहुत बहुत धन्यवाद। गोपाल भूमि जी, बाबा धाम का बहुत बहुत धन्यवाद। गोपाल भूमि जी, बाबा धाम के वीडियो हम गेल रही मुड़ना में तब डाली हन। अब प्लीज अपने सब ऐसे ही लाइव में जुड़ल रहती। बस 1 मिनट हम अपन गेट खोल के आवे हियन। अरे नहीं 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 नहीं, यूट्यूब पर लाइव एक बात नहीं करना। तो हम आ गेलियन हे, थोड़ा सा गेट पर आल हलथिन, वही गेलियन खोले। निरंजन कुमार जी, आप कहाँ से हैं? तो हम जहानाबाद जिला से ही। निरंजन कुमार जी, अपने कहाँ से थी? गोपाल भूमि जी, बाबा धाम का डालिए न, बाबा धाम गेली न तो डाली न। कामनी देवी जी, लालगंज सेहरा जी, बहुत बहुत धन्यवाद। बनीता कुमारी जी, किस गांव से हैं? जहानाबाद जिला में घोसी के बगल में सिरथुआ गांव है, वहीं से हम ही हैं। विनीता सोनम कुमारी जी, अपने के गांव के आसपास नन्हा भारतू, नन्ना भारतू मुरगांव कटौली से सब है ना जी? वहां पे सब है, ये ठीक है बता रहे हलथिन है अपने। कामनी देवी जी, लालगंज सेरा से बहुत बहुत धन्यवाद। कामनी देवी जी, जा पापा उन्हें हैं। कामनी देवी जी, उ ग्रुप में हमहू गेल हली। अच्छा, अथी अपने भी गेल हलन ग्रुप में? कामनी देवी जी, लालगंज सेहरा, सेहरा, हाँ हाँ हाँ, अच्छा सेहरा से गेल हलन। अब याद आ गेल, हाँ दीदी गेल हलन, ममानी गेल हलन, मामू गेल हलन, सब गेल हलन, तो अपने भी गेल हलन। बहुत बहुत धन्यवाद। गोपाल भूमि जी, हम लोग आएंगे घूमने जहानाबाद, आप रहिएगा। यही तो दुख वाला बात हो गलो गोपाल भूमि जी कि हम जहानाबाद में रह नहीं, हम कलकत्ता में रह ही। बेटा गेट थोड़ा सा लगा दो। और वैसे हमनी सब छठ पूजा में जेबन तो अपने मिले हतन, तो बहुत बहुत धन्यवाद। गोपाल भूमि जी, और जितना लोग भी जुड़ी थी सब एगो लाइक जरूर कर देती ताकि अच्छा लगे देखे में। अब बहुत लोग जुड़ल हथिन, बहुत बहुत धन्यवाद दीदी। हाँ हाँ दीदी, पहचान गेलिए न अपने के। अच्छा, अपने के कामनी नाम है न, जखनी से पहचानी थलिए तो पहचान गेलिए। अपने से तो वीडियो कॉल पर बात भी कैलिन हल, कैलिन हल, अपने भी हो जा पड़ी हलन। अब दीदी चला रहा है कि भैया चला रहा है, हम न बता सक है, लेकिन अपने सबके प्रणाम कर रही है। दीदी तोहनी भेज भे, दीदी लोटनी भेजलन तो दीदी के का बात कही, प्रसादी भेजलन ना लोटनी घर ही छूट गेल। दीदी बोलन कि जा लोटनिए घरे छूट गेलो, तो लोटनी में रखा ले दीदी। लोटनिए के खिस्सा कहानी बन जाएगी। चले आओ सब अपने सब आवत अच्छा तू चल इधर। लाइव में, बहुत अच्छा लग रहा है अपने सबसे मिलके बात करके, बहुत बढ़िया लगी थी। तो ऐसे ही अपने सब लाइव में जुड़ित रहथिन फिर कभी। बहुत बहुत धन्यवाद। Welcome Gopal भूमि जी के आवत हावड़ा ब्रिज देखे लगी। बहुत बहुत धन्यवाद के साथ है तन। और अपने सब से अब हम विदागी ले थियन। बहुत अच्छा लगलन अपने सबके लाइव में जुड़ के। बहुत बहुत धन्यवाद। अब अपने सबके विदागी ले थियन। तो जो लोग भी जुड़ल हथी, इतना देर से लाइव में रहल थी, बहुत बहुत धन्यवाद, तरफ से प्रणाम। ऐसे ही हमारे पेज पर अपने सब देखती और आगे बढ़ाती, शेयर करती। तो आज के लिए इतना ही। हर हर महादेव।